जैसे कि आप सब जानत तानी कि पूरे भारतवर्ष में रक्षाबंधन के त्योहार पूरा हर्षोल्लास के साथ मनावल गईल। प्रत्येक बहिन अपना भाई के कलाई पर राखी बांध के उनकरा लंबा उम्र, उनकरा उन्नति, उनकरा प्रगति खातिर बहुत सारा कामना कैली। जी हाँ, उस ही भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह जी अपना इकलौती बहिन माला सिंह के द्वारा राखी बंधवा के बहुत सारा आशीर्वाद लेलन। माला सिंह भी पवन सिंह जी के दीर्घायु खातिर, लंबा उम्र खातिर बहुत सारा कामना कैली। ई न्यूज रउरा सभे भोजपुरी स्पीड न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर देख रहल बानी। जी हाँ, नमस्कार, प्रणाम भोजपुरिया जहान। जी हाँ, देर ना करते रउरा सभे के बता रहल बानी कि भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह जी अपना बिजी शेड्यूल में से भी कुछ समय निकाल के अपना इकलौती बहिन माला सिंह जी के आवास पर यानी पूना में अपना भाई भतीजा लोग के साथ राखी बंधवावे खातिर पहुंच गई बड़े। जी हाँ, भोजपुरिया जहान माला सिंह जी से पवन सिंह जी राखी बंधवा के बहुत सारा रक्षाबंधन के शुभकामनाएं दिलने, बहिन से आशीर्वाद लेलन। जी हाँ, भोजपुरिया जहान पवन सिंह जी काफी बिजी बारे ये दिन, पूरा फिल्म और देवी गीत के शूटिंग में काफी पवन सिंह जी बिजी बारन, लेकिन ये शूटिंग में से भी समय निकाल के भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह जी हाँ, भोजपुरिया जहान अपना इकलौता बहिन माला सिंह जी से राखी बंधवावे खातिर उनका पूना स्थित आवास पर पहुंच गए रहलन। जी हाँ, भोजपुरिया जहान का आप भी राखी बंधवाई? जी हाँ, अगर राखी आप बंधवैले बानी तो कमेंट बॉक्स में जरूर बताएं कि आप राखी बंधवैले बानी। तो जी हाँ, साथे साथे भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह जी अपना फैन लोग के साथ साथ पूरा भारतवर्ष के लोग खातिर, चाहे वो जहाँ भी बा, देश विदेश में जहाँ भी बावे, वो लोग के सब कोई के रक्षाबंधन के शुभकामनाएं दिलन। जी हाँ, अगर रउरा भी शुभकामनाएं देहल चाहते हैं तो कमेंट बॉक्स में जाएं और भोजपुरी के पावर स्टार यानी पवन सिंह जी के भी रउरा भी रक्षाबंधन के बहुत सारा शुभकामनाएं दे सकेनी। जी हाँ, भोजपुरिया जहान साथे साथे लाइक कर ना भुलाई और शेयर कर तो हरगिज ना भुलाएं। तब तक खातिर रउरा सबे से लेतनी हम विदा। रउरा सबे से हम अगला न्यूज के साथे मिलम। तब तक रउरा सबे से और निहोरा करतनी कि आप सब ज्यादा से ज्यादा यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करी, ढेर सारा प्यार अपन भोजपुरी स्पीड न्यूज परिवार पर बनाई। नमस्कार, प्रणाम भोजपुरिया जहान।